भाभी हाय हमार कान में के रउआ ले ली, अपन कान में के छोटका वाली हमरा के दे दी। एगो तो दे इतना भारी बा, ऊपर से इतना भारी गहना किन देले बारन राउंड नंदोई। जरूर दाल में कुछ काला बा। ई हमर फेवरेट बा, हम ना दे हम। अरे ले ली, रउआ पर अच्छा लगी। का भइल? मम्मी जी कान में के अदला बदली करेला कहतरी। कैसन कान में के रे? ई तो कान में के तोड़ ना हो। अरे तू नहीं खू जाना, तार दामाद किन ले बारन। अच्छा और ठीक बा, कर ला अदला बदली कहती इतना तो। खैली। अरे समधिनी जी के फोन हो। हेलो, रोवत काहे बनी? कुछ भइल बा का?